राम राम, जय जोहार संगवारी हो, आप मन के नवा वीडियो में बहुत बहुत स्वागत हे। ए दादा, बम फटाका, भागो रे, मार डरही निपोर के। निपोर, हम माचिस नहीं जलत हे, ते बम फटाका मार डरही कथस। ये माचिस सिरा गे, लेकिन एकर हमर पास इलाज हेवय, हमर घर हेवय इलेक्ट्रिक लाइटर। तो हम फोड़बो फटाका ला इलेक्ट्रिक लाइटर से। ये लाइटर से आप मन ह जो है बम ला नहीं बल्कि भुर्री उर्री तको बार सकत हो, आग लगा देंगे, आग बोल सकत हो, ठीक है। तो ये लाइटर ला बनाए बर जो है हमर पास है एक पीवीसी पाइप के टुकड़ा, जो कि हमन ला आसानी से मिल सकथे। होम वायरिंग जो होथे ना, घर के वायरिंग, वहाँ से आसानी से मिल सकथे। तो ये पीवीसी पाइप ला लेना है, ओला छोटे से काट लेना अपन लाइटर के हिसाब से। वो एकर ऊपर में जो हम थोड़ा से कट लगा देबो लाइटर के शेप दे बर। त एला अपन हा आरा ब्लेड से काटो, आरी से काटो, बसला से, हंसिया से, चाकू से, कुछ भी से काट सकते हो। यहाँ जो है लाइटर के शेप देना है बस। अब जो है एमे हमन ह एला कवर करना है, है ना, ये जो सामने दिखत हे ओला कवर करे बर। तो इहीच पीवीसी शीट ला मैं काटे हूँ और एला मैं हा सुपर ग्लू से चिपकावत हवं। ओकर बाद उपरहा एदे बच गे हे, त एकर आजू बाजू में निकले हवय, ते मन ला काटना है। तो ओकर लिए सीजर, कैंची, चाकू, वो कुछ भी यूज़ कर सकते हो भाई। छत्तीसगढ़ में बहुत सारा औजार है काटे बर। ओकर बाद जो एकर ऊपर के चीज़ ला कवर करना, ऊपर में जो दिखत ना पोंडा, ओला कवर करना है। ओकर बाद जो है हमन ला दो ठन नट बोल्ट चाहिए। तो नट बोल्ट जो है आसानी से मिल सकथे, स्विच सॉकेट जो लगाथन, टाइट करथन पुराना टाइप के, ओमे से। ओकर बाद हमन ला होल कर लेना वो वाला जो कवर है ओमे, और दू ठन वायर लेना, वो दोनों वायर ला जो है वो नट बोल्ट लेना, ओमे हमन ला अच्छा टाइट कर देना। ओकर बाद ये दोनों जो नट बोल्ट है ओला हमन ला ये जो कवर है होल करे हन ओमे हमन ला लगाना है। लगाए के बाद जो है एला अच्छा से टाइट कर देथन, ताकि ये जो है ढीला मत होए। ढीला होई तो फिर गड़बड़ हो जाई। तो दोनों वायर ला मैं ह लगा डरे हूँ अच्छा से। अब एक कवर ला हमन ला ऊपर में चिपकाना है। तो सुपर ग्लू से, पहली गोंद चले छत्तीसगढ़ में, अब जो है सुपर ग्लू से हमन चिपका सकते हैं। ओकर बाद जो उपराहा बचे हे ओला फिर से मैं जो है कटर से ए जगह में काट देता हूँ। तो कटर से कटा के अब मैं फिनिश कर लूँ। अब हमन ला नीचे के साइड में भी जो जगह छूटे रहिस ओला कवर करना है। ओकर बाद हमन ला लाइटर ला बंद चालू करे बर एकरा पुश बटन चाहिए, एला पुश बटन कथे। तो ओकर ले चार लेग रथे, तो चार लेग बर ए मेरा होल कर लेना है छोटे छोटे। मैं सूजी में करे हूँ होल ला। तो अब ये पुश बटन ले मैं लगा देथन, और जो आमने सामने जो लेग रथे, एकर पैर रथे, ओमन ला दोनों ला मिला देथन। मिलाए के बाद एमे जो हमन ला छोटे से वायर के टुकड़ा लेना है, और वो वायर ला जो है एक लेग में हमन ला सोल्डरिंग कर देना है। तो सोल्डरिंग हो चुके है, और अंदर से बोल्ट से मैं एक ठो वायर निकाले रहूँ लाल कलर के, ओला जो है एमे के एक ठन लेग में, बटन के एक ठन लेग में हमन ला लगा देना है। तो ये जे सोल्डरिंग हो चुके है, अब एला जो दोनों वायर है ओला एक ठन वायर, सॉरी, एक ठन बोल्ट में गए सीधा, तो ओला अंदर साइड निकाल देथन पीछे साइड, और एकर ऊपर के कवर ला हमन हा सुपर ग्लू से, गोंद से चिपका देथन। चिपक गए है। अब एक्स्ट्रा ये जो उपराहा निकले ओला हमला काटना है, तो मैं काट ले हूँ। अब ये जो बिल्कुल लाइटर के शेप ले चुके हैं। अब ये लाइटर के पिछवाड़ा कोती दू ठन वायर, एक ठन डायरेक्ट बोल्ट से आए, एक ठन ह पुश बटन से आए। तो एकर बाद हमन ला लेना है एक ठो बैटरी, लिथियम बैटरी, और ये जो है 3000 एमएएच के 3.7 वोल्ट के हरे, है ना। ओकर बाद एमे हमन ला पीछे साइड के कवर भी लगाना है। ओकर बाद हमन ला एमे चार्ज करना है बैटरी ला, बार बार चार्जिंग दबाबो बटन ला तो उतर जाही चार्जिंग ह। तो ओकर लिए हमन ला चार्जर भी चाहिए चार्जिंग करे बर। तो हमन सॉकेट ले ले हन, और ये जो कवर काटे रहे हन पीवीसी पाइप के, ओकर जो है एमे होल कर ले हन हमन ह ये सॉकेट ला लगाए बर। सॉकेट ला एमे लगा देथन, गोंद वोंद से चिपका देथन। ओकर बाद जो है एला हमन ला कनेक्शन करना, तो करिया वायर ला करिया वायर के साथ और लाल वायर ला लाल वायर के साथ कनेक्शन करना। तो पहली जो है करिया वायर ला, और ये जो करिया वायर है वो सीधा डायरेक्ट बोल्ट से जो आए है ना वायर सफेद कलर के, ओमे हमन ह लगा देथन। ओकर बाद जितना भी लाल वायर है वो लाल वायर मन ला एक साथ जोड़ देथन। एमे जो हमन ह बैटरी प्रोटेक्शन बर कोनो भी चीज़ नहीं लगाथन, काबर कि ज़्यादा महंगा पड़ जाएगा, है ना। हमन ला सिंपल से चीज़ बनाना है अभी, लाइटर अच्छा वाला। तो अभी जो बैटरी ला डायरेक्ट चार्जिंग करबो चार्जर से, हमन ह मेरा जो बैटरी ला प्रोटेक्शन दे बर मेरा कुछ चीज़ अभी नहीं लगाना चाहथन, त डायोड लगा सकथन एक छोटे से, ताकि करंट एतिक ओती मत होए। अब ये जो बैटरी है, कनेक्शन पूरा हो चुके है, बैटरी ला अंदर डालथन पाइप के अंदर में। अब ओकर बाद ये कवर ला लगाथन, त कवर ला हमन ह ऊपर से ऐसे लगा देथन। ओकर बाद देखथन कि ये जो सॉकेट है वो थोड़ा ऊपर निकलत रहिस हे, त ओला ऊपर निकाल के हमन ह गोंद से चिपका देहन, सुपर ग्लू गोंद है नी छत्तीसगढ़ी में। अब जो छोटे छोटे एकर बोल्ट रहिस हे, ओमन ला हमन ला लगाना है एमे। और ओकर बाद जो है दो दो ठो लेहन पेयर में, है ना, एती दू ठन, एती दू ठन। त ओकर बाद हमन ला लेना है नाइक्रोम वायर। ये ह जो है आयरन करथन नी कपड़ा मन ला, तो वहाँ से मिल जाही। वो बिगड़हा वाला आयरन के कॉइल दे तो कभी दुकान में तहन दे दी। त एला हमन ह छोटे से काटे न, वइसने कॉइल टाइप के बना ले हन। अउ एला कहा है, ऊपर में जो बोल्ट लगान ना दो दो ठन, ओमे लगाना है, तो ये ऐसे टाइप के लग जाही। अब ये जो है हमार इलेक्ट्रिक लाइटर हो बिल्कुल तैयार हो चुके हे बन के। एमे सैंड पेपर से घिस के हमन ला एला अच्छा से स्मूथ कर सकथन, कलर घलोक कर सकथन, ठीक है। अब ये बटन ला कवर घलोक कर सकथन कुछ चीज़ से, लेकिन मैं अभी नहीं कर रहा हूँ फिलहाल तो। त अइसने बनान। अब देखथन चालू करके, त देखो तुरंत जो है लाल हो जाथे एकदम गरम गरम, ठीक है। त ये बटन, पुश बटन के बहुत बढ़िया कमाल है, दबाबो तुरंत चालू कर देथे। त देखो एकर माचिस के तिल कैसे जला दी फट ले। त अइसने हमन अब भुर्री तको ताप सकथन, छत्तीसगढ़ में अभी ठंड के दिन आवत है, भुर्री उर्री तको ताप सकथन। अब कागज ला जला के देखथन जलही कि नहीं जले। त संगवारी हो, कागज घलोक ह बहुत बढ़िया जलत हे भाई, अउ एला बढ़िया उपयोग में हमन ला सकथन कई जगह में ए लाइटर ला, है ना। ठंड के दिन में का है, माचिस वाचिस मन सिता जाथे, अउ अभी दीपावली चलत हे, त अनार ला घलोक जला के देख लेथन फटाका ला। ते फटाका ल मैं ला लेहूँ टेस्ट बर, अउ ये लाइटर से जलात हूँ, देखो तुरंत जल गे एकदम, कोई दिक्कत नहीं, कोई माचिस वाचिस मारे के जरूरत नहीं, तुरंत जल गे। त आप मन बताओ संगवारी हो, कैसे लगिस ये जो इलेक्ट्रिक लाइटर है वो ह, अउ बताओ, कमेंट करो, कमेंट करके बताओ कैसे लगिस हे भाई। अच्छा लगिस होही त लाइक करहू, अउ चैनल में नवा होहू तो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला प्रेस कर दूहू। अउ दीपावली चलत हे त दीपावली के आप मन ला बहुत बहुत बधाई। त आज के वीडियो में अतने कन संगवारी हो, फिर मिलबो नवा वीडियो में नवा टॉपिक के साथ में। तब तक बर विदा देवो अपन संगवारी ला। त राम राम, जय जोहार।